नमस्कार, प्रणाम। फिर से मैं मीना सिन्हा अपने यूट्यूब चैनल पर शिव जी के गीत के साथ उपस्थित हूँ। आप सबों का स्नेह और आशीर्वाद चाहिए। धन्यवाद। मुहवा से आवता गारी नारद काहे कैल गद्दारी हो। मुहवा से आवता गारी नारद काहे कैल गद्दारी हो। कैल गद्दारी हो, कैल गद्दारी हो, कैल गद्दारी। मुहवा से आवता गारी नारद काहे कैल गद्दारी हो। मुहवा से आवता गारी नारद काहे कैल गद्दारी हो। कहले कि दुल्हा महादेव हउवन, कहले कि दुल्हा महादेव हउवे। दुअरा पर आइल भिखारी नारद काहे कैल गद्दारी हो। दुअरा पर आइल भिखारी नारद काहे कैल गद्दारी हो। मुहवा से आवता गारी नारद काहे कैल गद्दारी हो। मुहवा से आवता गारी नारद काहे कैल गद्दारी हो। इहो बहुरहवा से बेटी ना बियाहबे। इहो बहुरहवा से बेटी ना बियाहबे। भले बेटी भले बेटी रहिए कुंवारी नारद काहे कैल गद्दारी हो। भले बेटी रहिए कुंवारी नारद काहे कैल भले बेटी रहिए कुंवारी नारद काहे कैल गद्दारी हो। मुहवा से आवता गारी नारद काहे कैल गद्दारी हो। मुहवा से आवता गारी नारद काहे कैल गद्दारी हो। मुहवा से आवता गारी नारद काहे कैल गद्दारी हो। मुहवा से आवता गारी नारद काहे कैल गद्दारी।